भैया जी ये बात तो समय के बा कि एगो लड़की जब बन ठन के जिनके उम्र 18 साल से तनी मनी ऊपर बा हाफ स्कर्ट पहन के जब रोड पे निकलली तो हमरे ऐसा एगो सीधा साधा नौजवान उनका सामने पड़ गईले आ उनका बरबसी कह दे के पड़ल कि का हो जब इतना बन ठन के निकलबू जा इतना कम कपड़ा पहन के निकलबू जा कैसे रहो तो बताओ जा हमनी के मन खराब होई कि ना होई। खराब हो जाए श्री राम भैया। इतना बात जब कहले तो वो लड़की भड़क गईली लेकिन वो भाई कहता रहे कि सुनो तहनी के सारा बीमारी हम बता दी तनी। बताओ ये चंदन भैया तनी सुनम ध्यान से बतिया के आनंद जी रहो तनी ध्यान दी आनंद सिंह जी ध्यान देले रही ये राजन भैया ध्यान देले रही। बनावल बिगाड़ल हाय तोहरे हाथ के काम बा बनावल बिगाड़ल तोहनी के हाथ के काम बा बाटे अरे भले आज के लोई कन के नाम बदनाम बा बनावल बिगाड़ल तोहनी के हाथ के काम बा भले आज के लोई कन के नाम बदनाम बा बनावल बिगाड़ल। अनिल भैया रहुआ सुनत चले तो नहीं बतिया के सुभाष भाई तू ध्यान दिया शेषनाथ भाई ध्यान दे लोग सब कोई कि कितना गलती हमें हमनी के बा। क्या बात है प्रसाद भैया क्या बात है। बिना दवाई देहले छुड़ावे लो बीमारी हो कैसन जड़ी रखले बाड़ू कल जुग के नारी हो। बाप रे करे जड़ी पी के बगलवा पगलाइल बा कोई दिन से जाके घरे बैठल बा। ए भैया ई सारा दुख हमने बा सबसे ज्यादा दोष आवता तो हमनिए पर आवता पर ताली दोनों ओर से बराबर बाजेला गलती एक तरफ खाली मर्दे जाकर नहीं के कुछ यही लोग के कारनामा बा। जब इतना लिपस्टिक जब आधा कपड़ा पहन के निकली लो तो खुद ये लोग के सोचे के चाहे कि आजकल के जमाना का कही। अरे लड़का तो जवान तो अलगे बात बा बुढ़ऊ लो सनक के रोड पर कूद जाता लो समय आना और स्वामी की राउटी हो गई काज है यह बात बा। बिना दवाई देहले छोड़ावे लो बीमारी हो कैसन जोड़ी रखले बाड़ू कल जुग के नारी हो। गजरा लाली कजरा गजब के इंतजाम बा गजरा लाली कजरा तुहार गजब के इंतजाम बा भले आज के लोई कन के नाम बदनाम बा बनावल बिगाड़ल। ए रंजीत भाई मुन्ना ठाकुर सुनतानी लोग नहीं बतिया के काहे सुभाष भाई सुरसाह भाई के ही सुना दे लोग सुरसाही भाई के हमार चंदन भैया काहे मायूस बनी सब इल्जाम रहुआ ऊपर ना लाई। मुस्कुराइए चंदन भैया क्या बात है। सुनील जी क्या बात है। ये चंदन भाई ई लोग औरी जब तनी एगो हाई फाई कैसे तनी स्टैंडर्ड क्लास के केहू अगर लोग के लोग देख लेता लो तो बड़ी जल्दी सट जाता लो सटता लो ई लोग के बहुत बड़का बीमारी बा।
जे तनी सुकी जकर नेम फेम बन गइल बा ओकरा लगे बड़ा जल्दी सटता लो सुनी लोगिन आगे। जैसे हमरा राजन भैया के लगे सबके सटेला हो। पवन रवि खेसारी संगे धरैलू फूलवारी में बड़ा मजा मिले तोहके मनोज तिवारी में। हम एक दिन देखनी आनंदो संग सटर वाली श्री राम भैया। एमे कमजोर श्री रामे बाड़े इंजाम इनकरे पर लागी उतना बड़का लोग पर के लगावे जा लागी तो बेचारू ऐसा ही गरीब बाड़े अगर चंपारण के लोग साथ दे दी तो यही लगले कुछ हो जाए ना तो सारा इंजाम भवनिये के मूड़ी पर लागी। आगे ये चंदन भैया आनंद जी सुनता नहीं लोग सुनतनी बोला। पवन रवि खेसारी संगे धरैलू फूलवारी में बड़ा मजा मिले तोहरा मनोज तिवारी में। श्री राम आंसू पर झूठे अरे अभियो से जाके थाना में सल्टवा दो। ई गरीब के काम होले बाड़ू दोस्त खाली एगो हमरे तरफ से नहीं खे दोस्त दोनों जा नवलपुर थाना में चल जाओ। आनंद भैया सुनतनी नु जी तनी चंदन भैया के जगा दी। ए तो हनी के काहे खड़ा बाड़ू जा तनी पेरत रह जा आखिर तो एहुंगा ई जाते बड़े श्री राम चौधरी जा तोहर पैर भी कह दिया राजन भैया जा। श्री राम आंसू पर झूठे लागल इल्जाम बा। श्री राम आंसू पर झूठे लागल इल्जाम बा। भले आज के लइकन के नाम बदनाम बा। बनावल बिगाड़ल तोहरे हाथ के काम बा। भले आज के लइकन के नाम बदनाम